जीवित देवीया रूपय् पुजा मान्य यानाः वयाच्वंम्ह देवी कुमारीया साधना आध्यात्मिक व तान्त्रिक सिद्धिया लागि साधना यायेगु याइ। छिकपिनिगु न्ह्यःने न्ह्यब्वये त्यना कुमारी माजुया चर्या प्याखं मय्जु अंकिता महर्जनपाखें। कौमारी रक्तवर्णभा शक्तिहस्ता भयानकी त्रिनेत्रा यौवनाङ्गी च नमामि शिखिवाहिनी। त्रिनेत्रा यौवनाङ्गी च नमामि शिखिवाहिनी। प्रणमामि देवी। हेलो। आर्य नमन, जीवित देवी, रक्त वन्दना। हेलो। चतुर्भुज कुमारी माजु। वसपोलया कृपा झी सम्पूर्ण ज्यापु जगत भिं जुइमा, कल्याण जुइमा। थ्व हे कामना याये। ज्याझ्वःयात न्ह्याकेगु झ्वलय् छिकपिनिगु न्ह्यःने छपु फ्युजन धुन न्ह्यब्वयेत्यनागु जुल। थुगु फ्युजन धुनया प्रस्तुति बाँसुरी थानादी सचिन महर्जनजु, अथें तुं तबला व खिं थानादी धर्म महर्जनजु, धिमे थानादी प्रशिष महर्जनजु, अथें तुं गिटार थानादी सनिल महर्जनजु, अले इफेक्टय् सुजीव महर्जनजु। स्वयादिसँ फ्युजन धुन छिकपिनिगु न्ह्यःने। हेलो, हेलो। छुं प्राविधिक समस्याया कारणं यानाः जिं थ्व झीगु सांस्कृतिक कवःया व्यक्तित्वपिन्त थन छकः परिचयात्मक कार्यक्रम न्ह्याकेत त्यनागु दु। झीगु ज्यापु समाजपाखें गुलि नं सांस्कृतिक कार्यक्रमत न्ह्यब्वइ, थ्व हे झीगु पति टिमया पति नेतृत्वं यानाः झी ज्यापु समाजया हरेक सांस्कृतिक कार्यक्रम सफल जुयाच्वंगु झी सकसिनं स्यूगु हे खः। अय्‌जुयाः झी थ्व पदाधिकारीपिन्त छकः थन परिचयात्मक कार्यक्रम जिं न्ह्याकेत त्यनागु दु। सांस्कृतिक कवःया विभागीय प्रमुख मोहन व्यञ्जनकारजुयात थन स्टेजय् झायादीत इनाप यानाच्वना। भाजु मोहन व्यञ्जनकारजु। अथें तुं सांस्कृतिक कवःया कजि भाजु मदन महर्जनजुयात नं स्टेजय् झायादीत इनाप यानाच्वना। अथे हे दुजः छ्याञ्जे नारायणी महर्जन। नमस्कार, जि हे जुल। अथें तुं दुजः निर्देशक भाजु हरि गोविन्द महर्जनजुयात नं थन स्टेजय् झायादीत इनाप यानाच्वना। दुजः व्यवस्थापक हरि विनोद महर्जन। अथें तुं दुजः आर्थिक नियन्त्रक भाजु राम डंगोलजुयात नं स्टेजय् झायादीत इनाप यानाच्वना। दुजः सतिना महर्जन। अथें तुं दुजः दिनेश महर्जनजु नं स्टेजय् झायादीत इनाप यानाच्वना। दुजः मय्‌जु लीला महर्जनजु। अथें तुं दुजः बाबुरत्न महर्जनजु नं स्टेजय् झायादीत इनाप यानाच्वना। दुजः प्रशिष महर्जनजु। अथें तुं दुजः राजु महर्जनजु नं स्टेजय् झायादीत इनाप यानाच्वना। अथे ललित सांस्कृतिक समूहया दुजः रमिता महर्जनजु। अथें तुं ललित सांस्कृतिक समूहया दुजः अंकिता महर्जनजु नं स्टेजय् झायादीत इनाप यानाच्वना। अथे ललित सांस्कृतिक समूहया दुजः भाजु विकेश महर्जनजु। अथें तुं ललित सांस्कृतिक समूहया दुजः बाबु राजा महर्जनजु नं स्टेजय् झायादीत इनाप यानाच्वना। यक्व यक्व सुभाय् दु, थन झायादीगु दु। थ्व हे झीगु पति टिमं यानाः ज्यापु समाजया हरेक सांस्कृतिक ज्याझ्वःत न्ह्यानाच्वंगु दु। गुलि नं ज्यापु समाजया सांस्कृतिक कार्यक्रमत सफल जुयाच्वंगु दु, उकिया श्रेय थ्व हे झीगु पति युनिटयात वनी। अय्‌जुयाः यक्व यक्व सुभाय् दु। थ्व हे सांस्कृतिक कवःया कुतलय् हे छिकपिनिगु न्ह्यःने ज्यापु समाज सांस्कृतिक माध्यमं न्ह्यःने च्वंवये फुगु थ्व छगू गौरवया खँ नं जुल। छिकपिनिगु न्ह्यःने। हेलो। आः झीसं खिं प्याखं थन न्ह्यब्वयेगु ज्याझ्वः जुयाच्वंगु जुल। थ्व खिं प्याखंया प्रस्तुतिकरणया लागि काय्गु ननि त्वाःपाखें प्रस्तुतिकरण जूवनेत त्यंगु दु। थुगु खिं प्याखंलय् खिं थानादी भाजु नवीन महर्जन, पाजु हरिगोविन्द महर्जन। अथें तुं तेन्सु थानाजि विष्णु महर्जन जु। बमुचा अजय महर्जन, कृष्ण महर्जन। बाँसुरी थानादी सानुकाजी महर्जन। सानु महर्जन। बाबुराजा महर्जन। नेम महर्जन। रामकाजी महर्जन। रबिन महर्जन। सानुकृष्ण महर्जन। रमेश महर्जन। सुसन महर्जन। सुरज महर्जन। सनम महर्जन। रिकेश सम्मतलाल महर्जन। अथें तुं जुजुकाजी महर्जन। ज्ञानी बाबु महर्जन व प्याखं हुलामिपिं लुमन्ति महर्जन। नसला महर्जन। समृता महर्जन। रुसन महर्जन। लक्की महर्जन। व आरसी महर्जन। स्वयादिसँ, काय्गु ननि त्वाःया प्रस्तुति खिं प्याखं छिकपिनिगु न्ह्यःने। हजुर। Hello, hello. Hello, check. Hello. का मखुति जुइन का, हुँकन देगःया फल्चाय्। फल्चाय् सुकुमाचया काय्‌नं बाँसुरी पुयाः झ्यालय् च्वंम्ह हकमाचया म्ह्याय्‌यात हय्‌किन नि, मखुति जुइन। आः नइगु जुल का बाफला नुगः, त्वःती मते ना। यक्व यक्व सुभाय् कायेगु ननी त्वाःया मंकाः दुजःजुपिन्त खिं प्याखं व खिं प्रस्तुतियात छिकपिनिगु न्ह्यःने थ्व हे प्रस्तुतियात न्ह्याकेगु झ्वलय् झीथाय् न्ह्यःने झीगु थुगु ज्याझ्वःयात माया यानाः झीत तिबः बीत ज्यापु समाज यलया नायः भाजु तीर्थलाल महर्जनजु दँ झाःगु जुल। छकः दनाः परिचय बियादीत इनाप यानाच्वना। ज्यापु समाज नायःजु तीर्थलाल महर्जनजु, अथे निर्वाचन क्षेत्र नम्बर 2 या सभासद प्रेमबहादुर महर्जन नं झीथाय् न्ह्यःने थ्यंकः झाःगु जुल। उलि जक मखु, झीथाय् न्ह्यःने ललितपुर महानगरपालिकाया प्रमुख मेयर चिरिबाबु महर्जनजु नं छिकपिन्थाय् न्ह्यःने दं वःगु जुल। अथे ज्यापु समाज यलया पुलांम्ह नायः एवं संरक्षण समितिया कजि कुलाल डंगोलजु नं झीगु न्ह्यःने थ्यंकः झाःगु जुल। वय्‌कःपिन्त छकः जोरदार लापा थानाः लसकुस याये। वय्‌कःपिनिगु तिबः हे थौंया ज्याझ्वःया दुगः क्वँय् जुइफु। यक्व यक्व सुभाय् नापं लसकुस छिकपिन्त। ज्याझ्वलय् प्रस्तुतिया झ्वलय् छिकपिन्थाय् न्ह्यःने छपु म्ये न्ह्यब्वये त्यनागु जुल। म्येया ब्वल दु राजमति वा। थ्व झी राजमति वा झी सकसिनं स्यूगु हे खँ खः। झीगु नेवाः संकिपा ख्यलय् तसकं नां काये बहःगु संकिपाया रूपय् झीसं कयाच्वनागु जुल। राजमति वा धयागु पति म्ये ज्वनाः थन प्रस्तुतिकरण जुइत त्यंगु दु। थ्व म्येया संगीतकार खः न्ह्यू बज्राचार्य, अथें तुं शब्द जनकवि दुर्गालाल श्रेष्ठज्यू, व थ्व म्येया गायक खः पवित्र कसाः व रोजी श्रेष्ठज्यू। थौंया ज्याझ्वलय् धाःसा प्रस्तुति न्ह्यब्वयेत वयादी मय्जु सुमित्रा महर्जन व कृष्ण महर्जनजु, कृष्ण डंगोलजु। न्यनादिसँ, न्ह्याइपुकादिसँ, म्ये राजामति वा। ज्वजलपा। ज्वजलपा। ज्वजलपा, थन झायादीपिं सकल हनेबहःपिन्त जि सुमित्रा महर्जनपाखें लसकुस नापं हनाबना तसें झीगु नेवाः म्ये राजामति वा हालेतिना। राजामति वा, मतिनाया वा। Track, please. व द्यः क्वक्वय् च्वंगु बुँइ सःगु गुनकेरा स्वां। सत्य सत्य राजमति, जिं सुयातं मबिया, छंगु हे लागि तया तया। अय्नं छु याये, छ लात सँझ्याः मदुगु छेँ, जि ला वनेत्यल काशी। यक्व यक्व सुभाय् सुमित्रा महर्जन व कृष्ण डंगोलजुयात। जि काशी वने न्ह्यः छिकपिन्थाय् न्ह्यःने अथें वने मखु, छिकपिन्त छगू फ्युजन धुन त्वःता वनेगु प्रण यानाः जक जि वने। फ्युजन धुन दु। थ्व फ्युजन धुनय् बाँसुरी पुयादी सचिन महर्जनजु, तबला व खिं थानादी धर्म महर्जनजु, धिमे थानादी प्रशिष महर्जनजु, अथें तुं गिटार थानादी सनिल महर्जनजु, इफेक्टय् सुजीव महर्जन थन झायादीगु त्यंगु दु। स्वयादिसँ फ्युजन धुन, जि धाःसा काशी वने। ज्वजलपा। कन्हय् नेपाल सम्बत 1144 यंलाथ्व द्वादशी, अथे धइगु 2081 भाद्र 30 गते आइतबारया दिनसं ज्यापु समाज यलया 31गू दँमुँज्या व 11गू तःमुँज्याया बन्द सत्र जुइ। उकी स्वदँया निंतिं त्वाःत्वाःपाखें प्रतिनिधित्व याकादीपिं हनेबहःपिं न्हूगुपिं प्रतिनिधिपिं व पुलांपिं प्रतिनिधिपिं मुनाः तःमुँज्या यायेगु जुइ। उकी थासं न्हूगु ज्यासना पुचः नं ल्ययेगु जुइ। व न्हूगु ज्यासना पुचःपाखें वया लिपा छिकपिन्थाय् न्ह्यःने न्हूगु योजना ज्वना वयेगु जुइ। छिकपिनिगु हे ग्वाहालि, छिकपिनिगु हे भलसा, छिकपिनिगु हे साथ व सहयोगं ज्यापु समाज न्ह्याः वनाच्वंगु जुल। थुगु ज्यापु समाजयात यानादीगु मायाया प्रतिफल थौंया सफलता, थौंया सांस्कृतिक ज्याझ्वःया प्रस्तुति। हेलो। खरो है सुर्तीले बाडुल्के लाग्यो, खरो है सुर्तीले नि बाडुले लाग्यो, खानुहोस् हौ हजुर बालुवा। यक्व यक्व सुभाय् दु वय्कःपिन्त। जितः व धुन, थ्व म्ये हालेगुपट्टि बाध्य बने यात। छिकपिन्त नं अथे जुल जुइ, तसकं हे थ्व म्ये धुन जिगु मन तक छुए जुल। यक्व यक्व सुभाय्। सचिन सर, धर्म सर, प्रशिष सर, सनिल सर, सुजीव सरजुयात। वय्कःपिनिगु फ्युजन न्यँ जि हे कन्फ्युजन का। छु जू, छु जू। उल्टा ला तपुलि हे फसया वल। आः छु याये? छु याये धयादिसँ, नारायणीजी। आः झीसं थ्वया क्रमयात न्ह्यःने यंकेत न्ह्याः मेगुपट्टि म्येया प्रस्तुतिकरणतर्फ, मेगुपट्टि म्येया बोल खः, छंगु हिसि दुगु ख्वाः स्वस्वं। थुकिया मू सः खः मदन दिव्य व तीर्थकुमारी महर्जन। अथें तुं शब्द व संगीत खः भाइराजा बज्राचार्य। थुगु ज्याझ्वलय् धाःसा सः ज्वनादी पूर्णकुमार अवाले व रिना महर्जनजु। छिकपिनिगु न्ह्यःने छंगु हिसि दुगु ख्वाः स्वस्वं। ज्वजलपा। ज्वजलपा सकसित। गु थ्व दँमुँज्या व तःमुँज्या झःझः धायेकेया लागि, न्ह्याइपुकेया लागि झायादीपिं सकल भगवान स्वरूप दर्शकपिन्त, स्वकुमि दाजुकिजापिन्त यक्व यक्व भाइति। आः जिमिगु म्ये ला धया धुंकल ला। छंगु हिसि दुगु ख्वाः। हिसि दु ला? सिक्क हिसि दु नि? आः सुरु याये नि। सकलें प्याखं हुलाः न्ह्याइपुकादिसँ नि सा। थथे जक वचन न्यने जि ला दिक्क हे जुल। थथे जक वचन न्यने जि ला दिक्क हे जुल। झःझः धाय्‌का याकनं हे बाजं थाका हे माल। बाजं थाका हे माल मैचा, बाजं थाका हे माल। अथे चाहिँ माःगु मदु, जितः ला च्वयेमाः जुल। अथे चाहिँ माःगु मदु, जितः ला च्वयेमाः जुल। निखः चिना खँ ब्याकाः थ्यंके हे माःगु जुल, थ्यंके हे माःगु जुल, थ्यंके हे माःगु जुल। छंगु हिसि दुगु ख्वाः स्वस्वं मन जिगु स्यंथें जुल मैचा, दवयातिनि ला, ओ मैचा, दवयातिनि ला। जितः खनेवं थथे जक न्यंकाः नुगलय् प्वखय् ब्वय्‌काः दाइचा, दवयातिनि ला, दाइचा, दवयातिनि ला। छंगु हिसि दुगु ख्वाः स्वस्वं मन जिगु स्यंथें जुल मैचा, दवयातिनि ला, ओ मैचा, दवयातिनि ला। जितः खनेवं थथे जक न्यंकाः नुगलय् प्वखय् ब्वय्‌काः दाइचा, दवयातिनि ला, दाइचा, दवयातिनि ला। मैचा, दवयातिनि ला, ओ मैचा, दवयातिनि ला। दाइचा, दवयातिनि ला, दाइचा, दवयातिनि ला। मैचा, दवयातिनि ला, ओ मैचा, दवयातिनि ला। सुभाय्। सुभाय् दु पूर्णकाजी अवालेजुयात। वय्‌कः छम्ह नेवाः आइडलया टप फाइनलिस्ट नं खः। वय्‌कलं झीत यइपुसे च्वंगु म्ये थन प्रस्तुतिकरण यानाः झायादीगु दु। अले रिना महर्जनजुयात नं यक्व यक्व सुभाय् दु। अथे छिकपिनि न्ह्यःने मेगु फ्युजन डान्स प्रस्तुति ज्वना वयागु दु। थुगु फ्युजन डान्सया निंतिं डमरु थानादी समिन महर्जन व सन्दीप अवाले। अथे खिं थानादी प्रशिष महर्जनजु। धिमे थानादी स्वर्णिम महर्जन व अनिश महर्जनजु। ताः व बबु थानादी सुजीव महर्जन, रेगन महर्जन। अथे भुस्यालि च्वनादी पूजन महर्जन। अले थुकिया प्याखं म्वःपिं दु प्रगति महर्जन, चेलिसा महर्जन, श्रेया महर्जन, चेलिना महर्जन, निधि महर्जन। अले थुगु फ्युजन डान्सया कम्पोज व एरेन्जर यानादी समिन महर्जन। स्वयादिसँ फ्युजन डान्स छिकपिनिगु न्ह्यःने। संगीत। संगीत छगू गीत, वाद्यवादन व नृत्यया संयुक्त रूपय् झीसं कायेगु यानागु जुल। थ्व छगू ललित कलाया रूपय् नं झीसं कयागु जुल। थुकिं झीत मनय् च्वंगुपट्टि आनन्द व्यक्त यायेगु लागि झीत यक्व सहयोग यानाच्वनी। गुलि मनूतय् परम्परागत प्रकारया गीत संगीत मन परे जुइ धाःसा गुलि मनूतय् न्हूगु म्ये, न्हूगु आधुनिक खालया म्येत यय्काच्वनी। तर सुं नं मनूत अय्‌पिं दइ मखु, गुगु मनूया संगीत हे यइ मखु। थ्व झीगु कार्यक्रम नेपाल मण्डल टेलिभिजनपाखें प्रत्यक्ष प्रसारण जुयाच्वंगु नं छिकपिन्त जानकारी बियाच्वना। प्राचीन आदिकालय् चखुंबखुंया सः व सिमाहःया हलं पिहां वःगु सः हे शब्द संगीत जुजुं थौंकन्हय्‌या अवस्थाय् तक थ्यंबलय् थीथी विधाय् शास्त्रीय, लोक, आधुनिक, पप, रक, र्‍याप जुजुं थौंकन्हय् फ्युजन तक थ्यने धुंकल। थ्व हे संगीतया विकासक्रम नं जुल। छिं धयादीगु थें तुं जंगलय् च्वंगु चराचुरुंगिया सः नाप सुरु जूगुपति संगीत, अथें तुं प्राचीन कालनिसें झी सरस्वती माजुया ल्हातय् वीणा, अथें तुं महादेवया ल्हातय् डमरु, अथें तुं कृष्णया ल्हातय् बाँसुरी ज्वनाः आदिम कालंनिसें संगीत सुरुवात जुयाच्वंगु झीसं सिया हे च्वंगु दु। यक्व यक्व सुभाय् दु फ्युजन डान्सया टिमयात। महाद्यःया ल्हातय् च्वंगु डमरु, नासःद्यःया खिं, अले महाद्यःया तं पिहां वयाः सिमाय् थानाः पिदंगु धिमय्‌या जवं खवं पिहां वंपिं ख्याः कवं दत ला कि झी नेवाःतय्‌त छु मानि? थ्व हे खः झीगु संस्कार संस्कृति। सुभाय् दु हाकनं छकः फ्युजन डान्स टिमयात। छिकपिनिगु न्ह्यःने मेगु प्रस्तुति तये न्ह्यः छकः भतिचा नेपाली न्ववायेगु कुतः याये। पक्कै पनि यहाँ उपस्थित नेपाली दाजुभाइहरूले हाम्रो यस प्रस्तुतिलाई मन पराउनु भएको छ भन्ने हामीले आशा लिएका छौँ र यहाँहरूको माझमा अझै थुप्रै प्रस्तुतिहरू यहाँहरूको साथमा ल्याउने बाँकी नै छ। अथे थौंया थुगु ज्याझ्वलय् प्रस्तुति कथं छपु म्ये छिकपिनिगु न्ह्यःने तयेत्यनागु जुल। म्येया बोल खः, नुगःया मिखा। सः सानुबाबु महर्जनजु, शब्द व संगीत सानुबाबु महर्जनजु। वय्‌कःयात थुलि जक धयां नं मगाः, वय्‌कः वय्‌कः छम्ह झी यल देय्‌या काय्‌मचा खः। यल देय्‌या त्यागः त्वालय् जन्म जुयाः नं झीगु नेवाः ख्यलय् देशय् न्यंक नां जायेकेत ताःलानादीम्ह वय्‌कः नेवाः ख्यलय् छगः छपु धिसिलाःगु थाँय् रूपय् झीसं काये बहः जू। झीगु ज्यापु समाजया स्थापना कालंनिसें झीगु सांस्कृतिक ज्याझ्वलय् हरेक पटक वय्‌कः न्ह्यःने नेतृत्वदायी भूमिका म्हिताः थौं तक वयाच्वंगु झीसं स्यूगु हे जुल। आः छिकपिनिगु न्ह्यःने प्रस्तुत यायेत्यना म्ये नुगःया मिखा, सः सानुबाबु महर्जनजुपाखें। ज्वजलपा सकल दाजुकिजा तताकेहेँपिं, थौं 31गू दँमुँज्या व 11गू तःमुँज्याया लसताय् सकल दाजुकिजा तताकेहेँपिन्त जिगु भिन्तुना। छपु जिं म्ये ज्वना वयागु दु। गुगु म्ये जिं धाये म्वाःल, नकतिनि धयादीधुंकल वय्‌कःपिन्सं। प्लिज ट्र्याक। गुगु म्ये एरेन्ज यानादीगु खः झी भूपेन्द्र बज्राचार्य। गुगु म्ये नेपाल नेसनल अवार्डय् झीसं चाहिँ नि म्युजिकय् चाहिँ नि सिरपाः त्याकेत चाहिँ नि ताःलाःगु म्ये खः। नुगलय् छन्त मालेगु, थ्व मिखाय् झललल छंगु किपा लुइगु। नुगलं नुगलय् छन्त मालेगु, थ्व मिखाय् झललल छंगु किपा लुइगु। अय् जि यःम्ह मय्जु, अय् जि यःम्ह मय्जु, गय् जू द धयाब्यु। अय् जि यःम्ह मय्जु, अय् जि यःम्ह मय्जु, गय् जू द धयाब्यु। नुगःया मिखां छकः स्वयाब्यु जितः। मतिना धइगु गज्याःगु खः अथें जुइया। छ लिक्क दयेवं चिकुला नं लुमुसे च्वं द। मतिना धइगु गज्याःगु खः अथें जुइया। छ लिक्क दयेवं चिकुला नं लुमुसे च्वं द। अय् जि यःम्ह मय्जु, अय् जि यःम्ह मय्जु, गय् जू द धयाब्यु। अय् जि यःम्ह मय्जु, अय् जि यःम्ह मय्जु, गय् जू द धयाब्यु। नुगःया मिखां छकः स्वयाब्यु जितः। गबलें गन, गबलें गन बुइका छं द। गबलें गन, गबलें गन बुइका छं द। सुभाय्। यक्व यक्व सुभाय् दु सानु बाबु महर्जनजुयात। वय्कः छम्ह गायक जक मखु, ज्यापु समाजया गुलि नं कलाकारत दु, वय्कलं प्रशिक्षित यानाः पिहां वःपिं कलाकारत यक्व दु। अय्जुयाः वय्कः गायक माया ला दु नि पकुमै, छंगु व हे माया दयाः ला छंगु पति प्याखं नं दक्वसिया म्हगः सः नि। तर यय्‌काः छु याये वःसा पकुमै, जिमि ससः मां नं छन्त यय्‌कूगु सिल ला धवचा क्वाइ नि, अय्‌नं ला जिमि ससः तता हुंकन कुँचाय् च्वनाः स्वः वयाच्वनी, जि ला ग्याः नि। आः छिकपिनिगु न्ह्यःने मेगु प्रस्तुति ज्वना वयागु दु। पञ्चम ब्यान्डया प्रस्तुति धुन खः शिव डान्स। शिव डान्सय् फ्युजन, कम्पोजर, एरेन्जर व बाँसुरी सञ्जय महर्जन। भायोलिन खः किरण महर्जनपाखें। खिं थानादी प्रशिष महर्जन। इफेक्ट सुजीव महर्जनपाखें। स्वयादिसँ, न्ह्याइपुकादिसँ, पञ्चम ब्यान्डया प्रस्तुति शिव डान्स बोलय् फ्युजन। संगीत। झीगु जन्मनिसें मृत्यु तक विभिन्न उत्सवय् झीसं फरक फरक संगीत छ्यला वयाच्वंगु झी सकसिनं स्यूगु हे जुल। फरक फरक जातया फरक फरक संगीत, फरक फरक बेलाय् फरक फरक संगीत झीसं प्रयोग याना वयाच्वंगु झी सकसिनं स्यूगु हे जुल। ब्याहा यायेबलय् मेगु हे, अथें तुं व्रतबन्धबलय् नं संगीत बिना झीसं व्रतबन्ध जुइ मखु, अथें तुं मृत्यु जुइबलय् तक नं झीसं संगीतयात त्वःते मफु। झी खुसीबलय् जुइमा, अथे दुःख प्रकट यायेबलय् जुइमा, संगीतं झीत साथ बियाच्वनी। मनूया दुःख पीडा हटे यायेया लागि झीसं संगीतयात साथ कायेगु याना वयाच्वंगु झी सकसिनं स्यूगु हे जुल। थ्व झीगु ज्याझ्वः नेपाल मण्डल टेलिभिजनपाखें लाइभ प्रसारण जुयाच्वंगु नं छिकपिन्त जानकारी बियाच्वना। ल्वापु जुइबलय् संगीतया माध्यमं ल्वापुयापट्टि अवस्था जानकारी यायेया लागि नं बाजाया प्रयोग याइ धयागुपट्टि झीसं न्यना वयाच्वंगु दु। अथें तुं एकदम हिंस्रक मनूयात शान्त यायेया लागि नं संगीतया प्रयोग जुइगु झीसं नाला वयाच्वंगु दु। अथें तुं विभिन्न रोगया निवारणया लागि नं संगीत थेरापी झीसं प्रयोग यानाच्वंगु झीसं स्यूगु हे जुल। थ्व संगीत धइगुलिं राष्ट्र एकताया लागि, राष्ट्र जक मखु, अन्तर्राष्ट्रिय विश्व बन्धुत्वया लागि नं संगीत प्रयोग जुयाच्वंगु झी सकसिनं स्यूगु हे जुल। थुलि महत्त्वपूर्ण जाःगुपट्टि संगीत बिना झीपिं म्वाये फइ मखु। अय्‌जुयाः हे झी सकल थन स्वकुमि भाजु मय्‌जुपिं, थन वा व मधासे, लिबा मधासे थन झायाच्वंगु जिमिसं महसुस यानाच्वना। झी कलाकार दाजुकिजा तताकेहेँपिन्सं नं छिकपिन्त भरपूर मनोरञ्जनया लागि कुतः यानाच्वंगु झीसं स्वयाच्वंगु दु। यक्व यक्व सुभाय् दु। थुलि जक ताली मगाः थें च्वं वय्कःपिनिगु पति प्रस्तुतिकरण स्वयेबलय् हाकनं छकः ताली थानादीत इनाप यानाच्वना। यक्व हे न्ह्याइपुसे च्वंगु पति प्रस्तुतिकरण ज्वनाः वय्कःपिं थन झायादीदिल। मेगु पति प्रस्तुतिकरण जिगु मिखाय् मिखा ल्वाका। जिगु मिखाय् मिखा ल्वाका धइगु पति म्ये ज्वनाः थन झायादीत्यंगु दु। थ्व म्ये एल्बम सिचुफय्‌पाखें कयातःगु जुल। थ्व म्येया मू सः खः सानुबाबु महर्जन व अथें तुं च्वमि खः पूर्णकाजी ज्यापु, अले म्येया लय् चिनामि खः रबिन दर्शनधारी। लिसें थुगु म्ये मिजं धइगु संकिपाय् नं दुगु जुल। उगु संकिपाय् सानुबाबु महर्जन व सपनाश्रीजुं सः बियादीगु खःसा थुगु ज्याझ्वलय् संगीता महर्जन व कृष्णमान महर्जनपाखें प्रस्तुति न्ह्यब्वयादी। वय्कःपिन्त लसकुस याये। पाजु कृष्णमान महर्जन व मय्जु संगीता महर्जन। ज्वजलपा। ज्वजलपा। सकसितं नं। ट्र्याक्स कयादिसँ। यक्व यक्व सुभाय् दु कलाकार भाजु मय्जुपिन्त। आः झीसं थ्वयां न्ह्यः यलमु त्वाःपाखें माकः प्याखं प्रस्तुतिकरण जूवनेत त्यंगु दु। माकः प्याखं। माकः प्याखंया छकूचा पृष्ठभूमि छिकपिन्थाय् न्ह्यःने न्ह्यब्वये। नेपाल मण्डल दुने हुलीगु थीथी प्याखं, थीथी मौलिक प्याखं दुने परापूर्व कालंनिसें यलमु त्वाःया मौलिक प्याखं कथं संरक्षित जुयाच्वंगु मानव जीवन दर्शन व विधि विधानयात जीव दर्शन व जीवन नाप स्वाकाः सन्देश बीत हुलीगु लोपोन्मुख अलौकिक प्याखं माकः प्याखं खः। विशेष सभा समारोहया आकर्षणया केन्द्र जुइगु माकः प्याखं थौंया थुगु विशेष सांस्कृतिक सन्ध्याय् न्ह्यब्वयेगु निंतिं यलमु त्वाःया जःदुजःजुपिन्त ब्वनाच्वना। थुगु माकः प्याखं प्रस्तुतिया निंतिं खँय् थानादी तरिबाबु महर्जन, ताः थानादी चिरिकाजी महर्जन, अले झ्याली थानादी शान्तमान महर्जन, रामकृष्ण महर्जन, विनोद महर्जन, अथें तुं माकः प्याखं हुयादी गोविन्द, बुलाल, निर्वाण, यानिस, अथें तुं बाँसुरी पुयादीपिं कलाकारपिं खः सुरेन्द्र महर्जन, शिव महर्जन, किशोर महर्जन, सुजन महर्जन, युजन महर्जन, वीरेन्द्र महर्जन, एरिस महर्जन, एलिस महर्जन, रमन महर्जन, प्रज्वल महर्जन, अनिस महर्जन, आतिश महर्जन, पारस महर्जन व रिजेन महर्जन। स्वयादिसँ, अलौकिक प्याखं, माकः प्याखं, यलमु त्वाःया जःदुजःजुपिंपाखें। झीगु देय् चिधंगु देय् जूसां नं धरातलीय विविधता झीसं यक्व हे खना। समुद्री सतह नं 70 मिटरयु हाइटं हे सुरु जूगु झीगु देश विश्वया सर्वोच्च शिखर सगरमाथा तकयुपति देशया रूपं झीसं काये फु। चिधंगु जूसां नं थुलि विविधता दुगु झीगु देश, गुकी तराई दु, हिमाल दु, पहाड दु, वन जंगल, हरेक प्राकृतिक स्रोतं युक्तयु देशया रूपय् झीसं झीगु नेपालयात पहिचान याये फइ। अथें तुं धरातलीय विविधता जक मखु, झीगु देशय् सांस्कृतिक विविधता नं उलियन तुं दु। उकी मध्ये नं न्हाचः मू ज्याझ्वलय् झी मू पाहां सम्माननीय प्रधानमन्त्रीज्यूनं नं झीसं थन धाःगु न्यना। झीगु काठमाडौंयुपति संस्कृति धयु, नेवाःयु संस्कृति धयु, राष्ट्रयु हे संस्कृतियु रूपय् नाला कयाच्वंगु झीसं स्यूगु हे जुल। झी नेवाःतय्के थुलि विविधता दु, तर थ्व विविधता, थ्व प्याखंत, थ्व वाद्यवादनत, थ्व संगीत तना वनाच्वंगु वाःचाय्काः ज्यापु समाजं झी न्हू पिंढीयात हस्तान्तरण व पुस्तान्तरण यायेगु ज्या इलय् ब्यलय् यानाच्वंगु झी सकसिनं स्यूगु हे खत। इलय् ब्यलय् धिमे प्रशिक्षण, खिं प्रशिक्षण, प्याखं प्रशिक्षण, थथें तुं विभिन्न सांस्कृतिक ज्याझ्वःयात निरन्तरता बियाच्वंगु झी सकसिनं स्यूगु हे खत। उकी मध्ये नं थ्व बिस्कं ताइपुपति माकः प्याखं लोप जुया वनेत्यंगुपति प्याखंयात संरक्षण यायेगु लागि झी यलमु त्वाःपाखें प्रस्तुतिकरण जूवनेत त्यंगु, छिकपिन्सं स्वयादिसँ, न्ह्याइपुकादिसँ। यक्व यक्व सुभाय् यलबु त्वाःया सकल दुजःजुपिन्त लिसे थज्याःगु अलौकिक माकः प्याखंयात संरक्षण व संवर्धन यायेत ताःलाःपिं पूर्वजजुपिन्त। आः झीसं न्ह्यःने न्ह्यब्वये त्यनागु दु छपु म्ये, छंगु जिगु माया रत्न। मू सः खः उदित नारायण व दिपा नारायण झा। शब्द खः सुरेन्द्र तुलाधर। संगीत नील शाक्य। एरेन्जर चाहिँ अमर चित्रकारजु। आः थन कलाकार भाजु मय्‌जुपिं झायादीगु दु, राम महर्जन व सुजना महर्जनजु। स्वयादिसँ, राम महर्जन, न्यनादिसँ। झी नेवाः आइडलया टप फाइनलिस्ट नं खः वय्‌कः। छिकपिनिगु न्ह्यःने नेवाः म्ये छंगु जिगु माया रत्न। Hello, check. Hello, hello, hello. Hello, hello. ज्वजलपा, जि राम महर्जन। ज्वजलपा, जि सुजना महर्जन। 31गू दँमुँज्या व 11गू तःमुँज्याय् झायादीपिं सकल स्वकुमि भाजु मय्जुपिं, मायारत्न म्ये बांलाक न्यनादी धइगु आशा यानाच्वना। Track, please. यक्व यक्व सुभाय् दु कलाकार भाजु मय्जुपिन्त। झीसं न्ह्याइपुसे च्वंगु पति म्ये न्यनेगु पति अवसर वय्कःपिन्सं बियादिल। आः हाकनं छिकपिन्थाय् न्ह्यःने प्रस्तुति न्ह्यब्वयेगु झ्वलय् छपु हुलाप्याखं ज्वना वयागु दु। हुलाप्याखं खः नेवाः फ्युजन रिमिक्स। प्याखं म्वःपिं दु आइरिसा महर्जन, कृतिका महर्जन, प्रश्ना महर्जन, सब्बु महर्जन, तिशा महर्जन, सृष्टि अवाले व प्रिस्टिना अवाले। स्वयादिसँ हुलाप्याखं नेवाः फ्युजन रिमिक्सय्। यक्व यक्व सुभाय् दु कलाकार केहेँ मय्जुपिन्त। झीत यइपुसे च्वंगु, यइपुसे च्वंगु म्येया फ्युजनय् डान्स यानाः थन झायादीगु दु। आः झीसं तामाङ डम्फु सेलो डान्सय् नाचन च्याम्बा नाचन धयागुपट्टि बोलय् थन प्याखं हुलत थन झायादीगु दु। थुगु म्येया मू सः मिङ्स लामा, शब्द व संगीत आशुसेन लामा। थन प्याखं हुइत झायादीगु दु प्याखं म्वःपिं कलाकार मय्जुपिं अंकिता महर्जन व हसना महर्जन। स्वयादिसँ तामाङ डम्फु सेलो नाच, नाचन च्याम्बा नाचन। च्याम्बा है नाचौं कमर भाचौं डम्फुको तालैमा, हाँसीमा राखौं बोलीमा राखौं एक बारको जुनीमा। सुभाय् दु कलाकार मय्जुपिन्त। आः झीगु थ्व कार्यक्रमया अन्तिम प्रस्तुति कथं झीसं धिमे प्याखं अग्निशाला त्वाःपाखें प्रस्तुतिकरण जूवनेत्यंगु दु। सकल युवातय्गु मन मस्तिष्कय् थ्वइगु सः, धिमे सः व प्याखं, धिमे प्याखं लिसे ज्वना झाःगु दु अग्निशाला त्वाःपाखें। धिमे थानादी सुरोज महर्जन, सञ्जीव महर्जन, रसिक महर्जन व भुस्याः थानादी रुसिल महर्जन, अबिक महर्जन, अथे हे धिमे प्याखंलय् प्याखं हुलादीपिं प्याखं म्वःपिं खः सुशीला महर्जन, केबिसा महर्जन, श्लेषा महर्जन, रेबिका महर्जन, रश्मि महर्जन, रजनी महर्जन व रेणु महर्जन। स्वयादिसँ मन मस्तिष्कया प्याखं, धिमे प्याखं। धिमे प्याखं नेवारी समुदायया मौलिक बाजाया रूपय् झीसं थ्व धिमेयात कायेगु यानागु जुल। याना वयाच्वंगु खः। बिहे, जात्रा, व्रतबन्ध, शुभ कार्य, जंकु, विविध कार्यक्रमय् झी धिमे बाजा थाना वयाच्वंगु झी सकसिनं स्यूगु हे जुल। धिमे बाजा ज्यापु समुदायया छगू चिं नं खः। व हे जुयाः हे झीगु ज्यापु समाजया लोगो व चिं कथं न्ह्यब्वयातःगु दु धिमे। थ्व हे धिमेया प्याखं झीगु ननिचुक बाःबही जात्रा पर्व न्ह्याथाय् नं थ्वइगु सः धिमे सः। अथे हे जुयाः थ्व धिमेयात झीगु विविध बाजाया मध्ये नं राजा बाजाया रूपय् झीसं कायेगु यानागु जुल। थ्व बाजा धयागु झीगु संगीतया धड्कन अथवा झीगु शरीरय् झी मुटु न्ह्याबलें नं धड्के जुयाच्वनी। अथें तुं संगीतय् ताल बाजा धयागु झीगु धड्कनया रूपय् झीसं कायेगु यानाच्वनागु दु। विविध हर्षोल्लास, जोस जाँगर उत्पन्न यायेगु लागि थ्व धिमे बाजा प्रस्तुतिकरण जुइगु झी सकसिनं वाःचाय्‌का हे च्वनागु जुल। दक्वसिबय् ताःहाकःगु जात्रा, करुणामय जात्राया मूल मर्म थुइकाः हे थुगु धिमे बाजायात थानातःगु जुल। व हे धिमे बाजा थौंकन्हय्‌या युवातय्‌गु छगू मन मस्तिष्कय् छगू जोस व जागरया केन्द्रबिन्दुया बाजाकथं थ्वः वयाच्वंगु जुल। यक्व यक्व सुभाय् दु अग्निसाल त्वाःयात व लिसें धिमे प्याखंया सकल कलाकारजुपिन्त। थौंया थुगु ज्यापु समाज यल सांस्कृतिक कवःया ग्वसालय् न्ह्याःगु विशेष सांस्कृतिक ज्याझ्वःसं ज्याझ्वः ताःलाकेया निंतिं ग्वाहालि यानादीपिं ज्यापु समाज यलया युवा कवः, ज्यापु समाज यलया कर्मचारी वर्ग, व्यवस्थापन समूह लिसें थीथी थासं झायादीपिं मिडिया व स्वकुमिपिन्त यक्व यक्व सुभाय् बियाच्वना। अथें तुं कवःयात माःचाकथं ग्वाहालि यानादीपिं संघ संस्थायात नं यक्व यक्व सुभाय् बिसें थन थौंया थुगु ज्याझ्वःसं छिकपिं नाप जि ज्याझ्वः न्ह्याकापिं रवि महर्जन। जि नारायणी महर्जन नं। छिकपिं नाप बाय्, सुभाय्। सुभाय्।